माँ तुम्हारी जोर जग रही है और मैं जो पगड़ी दे रहा हूं अपने गुरुओं को जिनको भी गुरु तुम बनाना चाहता हूं उनके सर के ऊपर ये पगड़ी रखो जाकर के नमस्कारी करके मां मुझे सदबुद्धि देना मेरे घर के अंदर सुख शांति शहप प्रकृत मेरी कलाओं को चढ़दी कला पे रखना मां

हाँ जी आप जिनको भी गुरु धारणा करना चाहते हैं उनके सर पे ये जो भी दिल फूल आप लेकर के आए लिए सबसे पहले पग उनके सर पे जिसके भी आपकी दिल की धारणा है कि इनको गुरु बनाना उनके सर पे रखिएगा कहते हैं पानी पीजिए छान कर और गुरु कीजिए पहचान कर आप पहचान कर लो कि आप किसको गुरु बनाना चाहते हैं जय कराम मेरा वलीदा हे मेरी माई जोता वाली माता आपको पता होना चाहिए कि सबसे बड़े देवों के देव महादेव और गुरु विष्णु जी और ब्रह्मा जी उनकी पदवी से ये गुरु प्रथा चली आ रही है लेकिन आपको यह भी पता होना चाहिए कि नारद सबसे बड़े सृष्टि के अंदर सलाहकार थे और नारद जी के जो गुरु थे वो कौन थे एक मछेरा मछली पकड़ने वाला इसलिए आपको यह बताना चाहूंगा कि एक समय गुरु ब्रह्मा विष्णु महेश सभी बैठ करके देव एक मीटिंग हो रही थी जैसे आप लोग हम लोग सभी बैठे हैं उस मजलिस के अंदर नारद जी जब पहुंचे तो सभी ने मुंह फेर लिया बहुत बुरा लगा कि मुझे देख करके ने मुंह फेर लिया महालक्ष्मी से पूछा विष्णु जी से पूछा माते मुझे देख कर के इन्होंने मुंह क्यों फेरा कहने लगे तुम बेगुरे हो तुम्हारा कोई गुरपीर नहीं है और ये जो मजलिस है गुरपीर वालों की है जैसे हम लोग सभी गुरपीर वाले बैठे हुए इस करके तुम बेगुरे हो तुम हमारी इस मीटिंग के अंदर शामिल नहीं हो सकते बड़ा बुरा लगा नाराज जी को नाराज जी चले गए उस मजल से जाने के बाद विष्णु जी के विष्णु लोक में जाकर पूछा प्रभु मैं तो नारायण नारायण करता रहता हूं लेकिन मेरी तोहहीन क्यों हुई है मुझे अपना शागिर्द बनाओ कहते मैं तुम मेरे भगत हो मैं तुम्हें शागिर्द नहीं बना सकता कहते तो प्रभु फिर कोई प्रकाश डालो कहते सुबह जब गंगा में स्नान करने जाओगे तो वहां तुम्हें सबसे पहला व्यक्ति जो भी मिले वही तुम्हारा गुरु होगा नारद जी जा पहुंचे गंगा पे पहुंचने के बाद नारद जी ने देखते क्या है कि मछली गंगा जी में उसने जाल फेंका मछलियां पकड़ी जाकर के नारद जी ने उनके पांव पकड़ ले कह रहे, रहे भगवान कहते भाई मैं तो तुझे जानते तू मेरे पांव कहता सुबह सुबह तू राम राम बोल कहते प्रभु आपने राम राम मेरे मुख से कहला दिया तुम मेरे गुरु हो बड़े खुश हुए अच्छा कहते पर यह मेरा काम तो मच्छी पकड़ने का है तू क्या करेगा कहते प्रभु जो आप हुक्म करोगे मैं वो करूंगा अगर मैं मच्छी खाऊंगा तो खाएगा हाँ प्रभु खाऊंगा अपने दिल में सोचा ब्राह्मण था कह तो दिया मैंने लेकिन मैं मच्छी खाऊंगा तो मेरा तो धर्म हो जाएगा मछेरे ने उठाया उस मछली को अपने मुख के अंदर डाला और खा लिया नारद जी को कहा लो एक मच्छी खाओ तुम भी नारद जी ने मच्छी को लिया और मछेरे ने आंखें मीची हुई थी मछेरे ने कहा मच्छी खा ली कहते वहां पर भूखा दी कहते कुल्ली करो मछेरे थोड़ा पानी गंगा जल दिया और लेकर के मुख से जब कुल्ली करी तो जिंदी मच्छियां बाहर आ गई जो खाई थी जब नारद जी को कहा कुल्ली करो नारद जी ने पानी लिया और कुल्ली करने लगे तो मुख से एक भी मच्छी बाहर नहीं आई क्योंकि खाई तो थी नहीं कहने के तुम कहते हो मैंने गुरु बनाया अरे गुरु की तुमने आज्ञा मानी नहीं मैं तुम्हारा गुरु कैसे हो सकता हूं कहते प्रभु मुझसे गलती हुई है कहते देखना चाहते हो मेरे मुख के अंदर मछेरे ने मुख खोला तो विष्णु भगवान के पवन रूप उनके ब्राह्मण में मुख के अंदर थे देख के पांव में पड़ गया उठाई मछली खा गया तब से के जो गुरु हुए हैं वो मछेरा उ है इसलिए गुरु की कोई जात नहीं कोई पात नहीं गुरु का कोई धर्म नहीं एक ही धर्म है सिर्फ गुरु वो भी गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव और ही इसलिए कहीं आपके गुरु की बुराई हो रही है अगर उसे तो जवाब दे दो अगर नहीं तो चुप होकर गुरु की निंदा सुनने से पहले ही चले जाओ इसलिए ये धर्म बड़ा ये पंथ बड़ा कट्टर है सोच समझ के निभाना अपने गुरु की कभी मुख से बुराई ना कहना और ना ही सुनना इसलिए आओ राजकुमार जी राजू बाबा जी खड़े हो जाओ हमारे बिहारी जी आपको पग बंधवाएंगे राजवीर राजा जी के हाथ से ਸਾਥੀ ਆਉਂਦਾ ਦੋ ਤੋਂ ਤੋਂ ਪੋਜ ਰੰਗ ਹੈ ਹਾਂ ਕਿੱਲਾ ਟੋ ਆਹ ਬੋਲੋ ਸੋਗੜੀ ਆ ਰਹੀ ਹੈ ਹਾਂ ਜਟੜੀ ਮਲਟੀ ਬੰਨੋ ਨਾ ਮੈਂ ਕੋਈ ਜੀ ਨੂੰ ਪੱਕੇ ਜੂਣਾ ਮੋੜਣਾ ਰਿਹਾ ਅਸਲੀ ਤਾਰ ਇਹ ਰੋਹੀ ਕਰਵਾ ਲੈ ਪਹਿਲਾਂ ਬੈੜਾ ਕੋੜੀ ਕਰਵਾ ਲੈ ਚੁੰਜੀ ਜਾਰ ਬੰਦੀ ਮੁੰਡਾ ਆ ਜਾ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਉਂਦੇ ਬੰਨ ਨਹੀਂ ਫਿਰ ਉਹ ਬੰਨੋ ਆ ਜੀ ਕੋਈ ਬਾਤ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਆ ਬਣ ਜੇਗਾ ਇਹ ਬਚਾਣਾ ਨਹੀਂ ਆ ਬਣਦਾ ਬਾਸ਼ਾ ਕੋਈ ਬਾਤ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਹੈ ਚਲੋ ਨਾ ਤੁਸੀਂ ਸ਼ਾਹ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਹੈ ਇਹ ਰੱਖ ਦਿੰਦੇ ਹੋ ਇੱਕ ਨਾ ਉਹਨੂੰ ਲਾਵਾਂਗੇ ਨਹੀਂ ਰਿਸ਼ਤਾ ਬਣਦੇਗਾ ਹੈਗੇ ਫੋਟੋ ਉੱਤਰੇ ਨਹੀਂ ਲੜਫੜ ਲੈ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਆ ਦੇਖੋ ਨਾ ਰੇ ਬਾਈ ਬਦ ਦੇ ਦੇ 500 ਰੁਪਏ ਫੋਟੋ ਖਿੱਚਤੀਆਂ 500 ਕਿੰਨੀ ਮੜੀ ਸਾਈਡ ਵੀ ਦਿਓ ਆਖੀ ਮੜਦਾ ਸਾਈਡ ਹੋ ਹਾਂ ਪੂਰਾ ਪੜੇਗਾ ਹੀ ਤਾਂ

ਅਭੀ ਤਾਂ ਇਹ ਪ੍ਰਣਾਲੀ ਬਤਾएंगे ਐਸੀ ਕੁੱਲੀ ਹੈ ਅਭੀ ਤਾਂ ਪਗ ਰੱਖੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਸਰਦ ਚਪਾਂਦੀ ਹੈ ਅਭੀ ਨਾਲੀ ਦਾ ਹੋਏਗਾ ਅਸਲੀ ਨਾਮ ਹੈ ਇਸ ਦਾ ਹੁਣ ਕੁੰਜੀ ਕੋਈ ਰੱਖੀ ਨਾ ਲਵੇ ਆ ਜੀ ਪੁੱਢੀ ਰੱਖ ਲੈ ਫੇਰ ਲਓ ਜੀ ਰਾਜਵੀਰ ਦਾਜਾ ਜੀ ਨੇ ਰਾਜੂ ਬਾਬਾ ਜੀ ਨੂੰ ਗੁਰੂ ਧਾਰਨਾ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਗ ਬੰਨਦੀ ਤਿਲਕ ਕਰੋ ਜੀ

ਹਾਂਜੀ ਬਾਬਾ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮਨਜ਼ੂਰ ਹੈ ਇਹ ਸ਼ਾਗਿਰਦ ਹੈ ਮਨਜ਼ੂਰ ਹੈ ਜੋਰ ਨਾਲ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਜੀ ਹਾਂ ਮਨਜ਼ੂਰ ਹੈ ਜੀ ਤੇ ਲੋ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਬੱਚੇ ਨੂੰ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪਾਓ ਤੁਹਾਡੀ ਗੁਰ ਪ੍ਰਣਾਲੀ ਦੱਸੋ ਤੁਹਾਡਾ ਘਰਾਣਾ ਦੱਸੋ ਬੱਚੇ ਨੂੰ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪਾਓ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਹਾਂ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ਸੋ ਜੋ ਵੀ ਸਾਡੇ ਗੁਰੂ ਜੀ बालकृष्ण जी वाली जिन्हें ने यह रसम जो साढे बिहारी जी और बिटू जी और साढे राजकुमार जी राम राजा जी सारे मिलके ही रसम राजमार डमी जी रस्म अदा कराई है सो मैं बहुत धन्यवाद इन्हों का सो जो भी साु जी का हुक्म होया है सब तो पहले मसने जा रहा है क्योंकि ਮੇਰੇ ਗੁਰੂ ਪੂਜਨੇ ਗੁਰੂ ਸ਼ਾਮ ਬਰਮਾ ਜੀ ਅੰਬਾਲਾ ਕੈਂਟ ਵਾਲੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਚਰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਸਿਰ ਨੂੰ ਚੁਕਾਇਆ ਹੈ ਸਾਡੇ ਦਾਦਾ ਗੁਰੂ ਬਲਦੇਵ ਰਾਜ ਜੀ ਪਾਗਲ ਔਰ ਪਰਦਾਦਾ ਗੁਰੂ ਮੋਨ ਰਾਜ ਜੀ ਖੰਨਾ ਜਗਰਾਮਾ ਵਾਲੇ ਜੰਮਾ ਦੇ ਅਸੀਂ ਇਹ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਬੈਠੇ ਆਏ ਇਹ ਸਾਡੀ ਗੁਰਪਰਨ ਵਾਲੀ ਹੈ ਔਰ ਘਰਾਣਾ ਸਾਡਾ ਜੋ ਹੈ ਮੰਡੀ ਘਰਾਣਾ ਜੋ ਕਿ ਆਲ ਵਰਲਡ ਦੇ ਅੰਦਰ ਬਹੁਤ ਹੀ ਮਸ਼ਹੂਰ ਔਰ ਪੱਕਾ ਪਜਨ ਜੋ ਕਰਨ ਵਾਲੇ ਮੰਡੀ ਘਰਾਣਾ ਜੋ ਔਰ ਤਾਰਾ ਰਾਣੀ ਦੇ ਘਰਾਣਾ ਘਰਾਣਾ ਇਹੀ ਹੈ ਮੰਡੀ ਘਰਾਣਾ ਸਾਡੇ ਗੁਰੂ ਜੀ ਪੂਰਨ ਚੰਦ ਜੀ ਸਮੋਰੀ ਉਹ ਵੀ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਇੱਕ ਜ਼ੋਰਦਾਰ ਤਾੜੀਆਂ ਵਾਸਤੇ ਬੁਜਾ ਦਿਓ ਕਿ ਕਿ ਮੇਰੇ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੇ ਇਸ ਟੈਮ ਗੁਰੂ ਸਮਾਨ ਬਾਲਕਿਸ਼ਨ ਜੀ ਬਾਲੀ ਔਰ ਪੂਰਨ ਜੀ ਸਮੋਰੀ ਜੋ ਬੈਠ ਲਿਆ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਚਰਨਾਂ ਤੇ ਪ੍ਰਤਾਪ ਨਾਲ ਹੀ ਇਹ ਸੰਸਾਰ ਦੇ ਅੰਦਰ ਇਹ ਮਾਈ ਦਾ ਗੁਣਗਾਨ ਕਰਦਾ ਫਿਰ ਰਿਹਾ ਜਦ ਤੱਕ ਮਹਾਮਾਈ ਦੀ ਹਾਜ਼ਰੀ ਲੱਗ ਰਹੀ ਹੈ ਉਦੋਂ ਤੱਕ ਮੈਂ ਲਗਾ ਰਿਹਾ ਸੋ ਇੱਕ ਜ਼ੋਰਦਾਰ ਤਾਲੀ ਬਜਾ ਦੇਣਾ ਸਾਰੇ ਸੰਗਤਾਂ ਵਾਸਤੇ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ਜੈ ਮਾਤਾ तीन पे संता नंबर 8783 जिसमें रूपार में के ऊपर चिन्ह को दिया है इसकी मैंने फार्मूला पूर्ण करना फंक्शन सारे नेक में बाद आता ना बहुत मानचित्र दरबार की, की। जय इनको तो दोनों को ये कराऊंगा दोनों को दोनों एक ना ताली तो तो हाँ। तो निकलो करने करने तो ये नहीं रोले वाला बेटा कहना मैं गलत कर रहा है जितना कर मैं गया नहीं बोलना चाहिए और आईर्तन का मुकदमा और जय करे ता भी वो तो करना है किसी अकेले नहीं करनी ये नहीं कर वैसे भी नहीं है ना देगा ठीक है ठीक है ये पटाशा ये करने के बाद पटाशे बाद ठीक है ये मत लो अपने हाथ से मैं अगर करा इन आधी बुराई या जी में नमक मैंने चीज डाल रहा है एक उड रहा है नगर ना बोल दिल चुको वापस सामान चुको अपने दिल चुको ठीक है ये देखो मैं अपने शगरात वीर राजन हूं किसी किस्म का कभी भी ਪੌਂਡ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗਾ ਦੂਜੇ ਨੰਬਰ ਤੇ ਇਹਦੇ ਕਿਧਰੇ ਪੁਰਾਏ ਨਿਕਲਾਂਗਾ ਮੇਰਾ ਬੱਚਾ ਹੈ ਮਾਪੇ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਕੁਝ ਕਰਦੇ ਨੇ ਜੇ ਅਗਰ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੁਝ ਕਰਾਂਗਾ ਜੀ ਮੈਂ ਨਮਕ ਘੁੱਟਣਾ ਮੈਂ ਇੰਨਾ ਘੁੱਟਦਾ ਤੇ ਆਪਣਾ ਸੌ ਸਮਝ ਕੇ ਕੰਮ ਕਰਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਸੱਚ ਹੈ ਪਿਆਰੀ ਬੈਟਰੋਲ बोल सच्चे दरबार की सुखी रहो प्यारी सबके <सासाथ> <जी था। साथ> <ये बेका> पता <साथ> <साथ> ਬڑا ਭਾਈ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਬڑے ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਹੈ ਬڑے ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਹੈ ਇਹ ਚਾਚਾ ਗੁਰੂ ਹੈ ਸਾਰੇ ਉਧਰ ਵੀ ਤਾਂ ਬੈਠੇ ਵਿੱਚ ਹਾਂਜੀ ਉਧਰ ਜਮੀ ਜੀ ਦੇ ਪਾਸ ਜਾਓ ਉਧਰ ਵੀ ਬੈਠੇ ਆ ਸਭ ਕੇ ਪਾਉ ਛੋਟਾ ਸਭ ਕੇ ਸਭ ਕੇ ਸਭ ਕੇ ਉਹਦਾ ਜਮੀ ਬڑا ਭਾਈ ਹੈ ਆਪਣੇ ਮਾਪੇ ਆਪਣੇ ਮਾਪੇ ਦੇ ਆਪਣੇ ਗੁਰੂਆਂ ਦੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਜਿੱਥੇ ਬੈਠਿਆ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਪੈਰ ਛੋ ਸਾਰਾ ਦਾ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਆ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਹਾਂ ਜੀਸ਼ਨਾਥ ਕਿਰਤ ਕਲਾ ਚ ਰੱਖਣਾ ਕੋਈ ਵੀ ਹੋਵੇ ਪਰ ਇਸ ਟਾਈਮ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਇਕੱਠੇ ਬੈਠੇ ਹਾਂ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਜੀ ਜਾਲੂ ਵੀ ਆਪਣੀ ਬੱਦੀ ਦਾ ਹਾਂ ਜੀ ਜਾਲਾ ਜਿੰਨਾ ਤਰ ਆਪਣੇ ਵਿੱਚ ਬੈਠਾ ਆਪਣਾ ਚੱਲੋ ਅੱਗੇ ਆਣਾ ਹਲੋ ਹਾਂਜੀ ਦੇਖੋ ਰਸਮ ਪਗੜੀ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜਾ ਸਨਮਾਨ ਕਰਨਾ ਹੈ ਰਾਜਵੀਰ ਰਾਜਾ ਜੀ ਨੇ ਉਹ ਰਾਜੂ ਜੀ ਦੱਸਣਗੇ ਵੀ ਕਿਹਦਾ ਕਿਹਦਾ ਸਨਮਾਨ ਕਰਾਣਾ ਤੇ एक बारी अपने अपने गुरुआ का ना गुर प्रणाली दस के ही सम्मान लेना है गुरपीरी का सम्मान है यह कोई प्रसाद माता रानी के चरण का वो नहीं भी जो मर्जी आए और ले जाए यह गुरपीरी या गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव विष्णु ये उन गुरुओं की पदवी है इसलिए अपने अपने गुरु और गुरु प्रणाली बताते जाओ और अपना सम्मान लेते जाओ गुरु जी के लिए जो लाए انانو دیو ٹھیک ہے ان دے جو ہاں جو دیناں ہاں جی ہاں جی چل میں میرے گلے کرادی